জয় জয় শ্রী সীতারাম, জয় বাগেশ্বর ধাম সরকার। প্রেম ভক্তি সহকারে বলুন শ্রী আবার রামচন্দ্র কি জয়, পবন পুত্র হনুমানজি কি জয়। প্রিয় ভক্তগণ, আজ বালাজি মহারাজের কৃপায় আপনার সমস্ত দুঃখ কষ্ট শেষ হয়ে যাবে। আপনার জীবনে চলতে থাকা সমস্ত সমস্যাগুলিও দূর হয়ে যাবে, কারণ আজকের দিনটি সনাতনীদের জন্য অত্যন্ত বিশেষ দিন। আজ রবিবার মানে গুরুবার, আর আজ এই বিশেষ দিনে আপনার জীবনের জন্ম জন্মান্তরের দারিদ্রতা শেষ হতে যাচ্ছে। কারণ ভক্তগণ, আজকের ভিডিওতে আমরা আপনাদের জন্য নিয়ে এসেছি হনুমান মহারাজের এক শক্তিশালী অলৌকিক দিব্য মন্ত্র। ভক্তগণ, এই মন্ত্রকে একদম অবহেলা করবেন না। এই মন্ত্র আপনাকে অতি শীঘ্রই ধনবান করে তুলবে। আপনার যদি প্রচুর অর্থের প্রয়োজন হয়, তাহলে এই মন্ত্র জপ বা শ্রবণ করার সময় মনে মনে আপনার মনস্কামনা হনুমান মহারাজের কাছে ব্যক্ত করুন। তিনি কৃপা করলে আপনার জীবনের সমস্ত সমস্যা, অর্থ সংকট নিমিষেই দূর হয়ে যাবে। ভক্তগণ, এই মহামন্ত্রটি আজ পর্যন্ত কখনোই ব্যর্থ হয়নি, তাই সম্পূর্ণ ফল পেতে এই মন্ত্রটি অন্ততপক্ষে 108 বার জপ করুন। যদি কর্মব্যস্ততার জন্য জপ করতে নাও পারেন, তাহলে ফোনে চালিয়ে শ্রবণ করুন। এতেও মন্ত্রের প্রভাব আপনার জীবনে পড়বে। এবার আসুন ভক্তগণ, মন্ত্রটি শ্রবণ করি। ভক্তগণ, যদি আপনি চান বালাজির কৃপা আপনার উপর বজায় থাকুক, তাহলে আপনার অন্তর থেকে এই ভিডিওতে একটি লাইক করুন, আর অন্তর থেকে কমেন্ট বক্সে জয় শ্রীরাম, জয় হনুমান লিখতে ভুলবেন না। চলুন এই দিব্য মন্ত্রটি আমরা জপ শুরু করি। ওম মারুতি নন্দন নমো নমঃ, কষ্টভঞ্জন নমো নমঃ, অসুরনিকন্দন নমো নমঃ, শ্রীরামদূতাম নমো নমঃ। ওম মারুতি নন্দন নমো নমঃ, কষ্টভঞ্জন নমো নমঃ, অসুরনিকন্দন নমো নমঃ, শ্রীরামদূতাম নমো নমঃ। ওম মারুতি নন্দন নমো নমঃ, কষ্টভঞ্জন নমো নমঃ, অসুরনিকন্দন নমো নমঃ, শ্রীরামদূতাম নমো নমঃ। ওম মারুতি নন্দন নমো নমঃ, কষ্টভঞ্জন নমো নমঃ, অসুরনিকন্দন নমো নমঃ, শ্রীরামদূতাম নমো নমঃ। ওম মারুতি নন্দন নমো নমঃ, কষ্টভঞ্জন নমো নমঃ, অসুরনিকন্দন নমো নমঃ, শ্রীরামদূতাম নমো নমঃ। ওম মারুতি নন্দন নমো নমঃ, কষ্টভঞ্জন নমো নমঃ, অসুরনিকন্দন নমো নমঃ,
শ্রীরামদূতাম নমো নমঃ। ॐ मारुतिनन्दन नमो नमः। कष्टभञ्जन नमो नमः। असुरनिकन्दन नमो नमः। श्रीरामदूतां नमो नमः। ॐ मारुतिनन्दन नमो नमः। कष्टभञ्जन नमो नमः। असुरनिकन्दन नमो नमः। श्रीरामदूतां नमो नमः। ॐ मारुतिनन्दन नमो नमः। कष्टभञ्जन नमो नमः। असुरनिकन्दन नमो नमः। श्रीरामदूतां नमो नमः। ॐ मारुतिनन्दन नमो नमः। कष्टभञ्जन नमो नमः। असुरनिकन्दन नमो नमः। श्रीरामदूतां नमो नमः। ॐ मारुतिनन्दन नमो नमः। कष्टभञ्जन नमो नमः। असुरनिकन्दन नमो नमः। श्रीरामदूतां नमो नमः। ॐ मारुतिनन्दन नमो नमः। कष्टभञ्जन नमो नमः। असुरनिकन्दन नमो नमः। श्रीरामदूतां नमो नमः। ॐ मारुतिनन्दन नमो नमः। कष्टभञ्जन नमो नमः। असुरनिकन्दन नमो नमः। श्रीरामदूतां नमो नमः। ॐ मारुतिनन्दन नमो नमः। कष्टभञ्जन नमो नमः। असुरनिकन्दन नमो नमः। श्रीरामदूतां नमो नमः। ॐ मारुतिनन्दन नमो नमः। कष्टभञ्जन नमो नमः। असुरनिकन्दन नमो नमः। श्रीरामदूतां नमो नमः। ॐ मारुतिनन्दन नमो नमः। कष्टभञ्जन नमो नमः। असुरनिकन्दन नमो नमः। श्रीरामदूतां नमो नमः। ॐ मारुतिनन्दन नमो नमः। कष्टभञ्जन नमो नमः। असुरनिकन्दन नमो नमः। श्रीरामदूतां नमो नमः। ॐ मारुतिनन्दन नमो नमः। कष्टभञ्जन नमो नमः। असुरनिकन्दन नमो नमः। श्रीरामदूतां नमो नमः। ॐ मारुतिनन्दन नमो नमः। कष्टभञ्जन नमो नमः। असुरनिकन्दन नमो नमः। श्रीरामदूतां नमो नमः। ॐ मारुतिनन्दन नमो नमः। कष्टभञ्जन नमो नमः। असुरनिकन्दन नमो नमः। श्रीरामदूतां नमो नमः। ॐ मारुतिनन्दन नमो नमः। कष्टभञ्जन नमो नमः। असुरनिकन्दन नमो नमः। श्रीरामदूतां नमो नमः। ॐ मारुतिनन्दन नमो नमः। कष्टभञ्जन नमो नमः। असुरनिकन्दन नमो नमः। श्रीरामदूतां नमो नमः। ॐ मारुतिनन्दन नमो नमः। कष्टभञ्जन नमो नमः। असुरनिकन्दन नमो नमः।
শ্রীরামদূতাম নমো নমঃ। ॐ मारुतिनन्दन नमो नमः। कष्टभञ्जन नमो नमः। असुरनिकन्दन नमो नमः। श्रीरामदूतां नमो नमः। ॐ मारुतिनन्दन नमो नमः। कष्टभञ्जन नमो नमः। असुरनिकन्दन नमो नमः। श्रीरामदूतां नमो नमः। ॐ मारुतिनन्दन नमो नमः। कष्टभञ्जन नमो नमः। असुरनिकन्दन नमो नमः। श्रीरामदूतां नमो नमः। ॐ मारुतिनन्दन नमो नमः। कष्टभञ्जन नमो नमः। असुरनिकन्दन नमो नमः। श्रीरामदूतां नमो नमः। ॐ मारुतिनन्दन नमो नमः। कष्टभञ्जन नमो नमः। असुरनिकन्दन नमो नमः। श्रीरामदूतां नमो नमः। ॐ मारुतिनन्दन नमो नमः। कष्टभञ्जन नमो नमः। असुरनिकन्दन नमो नमः। श्रीरामदूतां नमो नमः। ॐ मारुतिनन्दन नमो नमः। कष्टभञ्जन नमो नमः। असुरनिकन्दन नमो नमः। श्रीरामदूतां नमो नमः। ॐ मारुतिनन्दन नमो नमः। कष्टभञ्जन नमो नमः। असुरनिकन्दन नमो नमः। श्रीरामदूतां नमो नमः। ॐ मारुतिनन्दन नमो नमः। कष्टभञ्जन नमो नमः। असुरनिकन्दन नमो नमः। श्रीरामदूतां नमो नमः। ॐ मारुतिनन्दन नमो नमः। कष्टभञ्जन नमो नमः। असुरनिकन्दन नमो नमः। श्रीरामदूतां नमो नमः। ॐ मारुतिनन्दन नमो नमः। कष्टभञ्जन नमो नमः। असुरनिकन्दन नमो नमः। श्रीरामदूतां नमो नमः। ॐ मारुतिनन्दन नमो नमः। कष्टभञ्जन नमो नमः। असुरनिकन्दन नमो नमः। श्रीरामदूतां नमो नमः। ॐ मारुतिनन्दन नमो नमः। कष्टभञ्जन नमो नमः। असुरनिकन्दन नमो नमः। श्रीरामदूतां नमो नमः। ॐ मारुतिनन्दन नमो नमः। कष्टभञ्जन नमो नमः। असुरनिकन्दन नमो नमः। श्रीरामदूतां नमो नमः। ॐ मारुतिनन्दन नमो नमः। कष्टभञ्जन नमो नमः। असुरनिकन्दन नमो नमः। श्रीरामदूतां नमो नमः। ॐ मारुतिनन्दन नमो नमः। कष्टभञ्जन नमो नमः। असुरनिकन्दन नमो नमः। श्रीरामदूतां नमो नमः। ॐ मारुतिनन्दन नमो नमः। कष्टभञ्जन नमो नमः। असुरनिकन्दन नमो नमः।
শ্রীরামদূতাম নমো নমঃ। ॐ मारुतिनन्दन नमो नमः। कष्टभञ्जन नमो नमः। असुरनिकन्दन नमो नमः। श्रीरामदूतां नमो नमः। ॐ मारुतिनन्दन नमो नमः। कष्टभञ्जन नमो नमः। असुरनिकन्दन नमो नमः। श्रीरामदूतां नमो नमः। ॐ मारुतिनन्दन नमो नमः। कष्टभञ्जन नमो नमः। असुरनिकन्दन नमो नमः। श्रीरामदूतां नमो नमः। ॐ मारुतिनन्दन नमो नमः। कष्टभञ्जन नमो नमः। असुरनिकन्दन नमो नमः। श्रीरामदूतां नमो नमः। ॐ मारुतिनन्दन नमो नमः। कष्टभञ्जन नमो नमः। असुरनिकन्दन नमो नमः। श्रीरामदूतां नमो नमः। ॐ मारुतिनन्दन नमो नमः। कष्टभञ्जन नमो नमः। असुरनिकन्दन नमो नमः। श्रीरामदूतां नमो नमः। ॐ मारुतिनन्दन नमो नमः। कष्टभञ्जन नमो नमः। असुरनिकन्दन नमो नमः। श्रीरामदूतां नमो नमः। ॐ मारुतिनन्दन नमो नमः। कष्टभञ्जन नमो नमः। असुरनिकन्दन नमो नमः। श्रीरामदूतां नमो नमः। ॐ मारुतिनन्दन नमो नमः। कष्टभञ्जन नमो नमः। असुरनिकन्दन नमो नमः। श्रीरामदूतां नमो नमः। ॐ मारुतिनन्दन नमो नमः। कष्टभञ्जन नमो नमः। असुरनिकन्दन नमो नमः। श्रीरामदूतां नमो नमः। ॐ मारुतिनन्दन नमो नमः। कष्टभञ्जन नमो नमः। असुरनिकन्दन नमो नमः। श्रीरामदूतां नमो नमः। ॐ मारुतिनन्दन नमो नमः। कष्टभञ्जन नमो नमः। असुरनिकन्दन नमो नमः। श्रीरामदूतां नमो नमः। ॐ मारुतिनन्दन नमो नमः। कष्टभञ्जन नमो नमः। असुरनिकन्दन नमो नमः। श्रीरामदूतां नमो नमः। ॐ मारुतिनन्दन नमो नमः। कष्टभञ्जन नमो नमः। असुरनिकन्दन नमो नमः। श्रीरामदूतां नमो नमः। ॐ मारुतिनन्दन नमो नमः। कष्टभञ्जन नमो नमः। असुरनिकन्दन नमो नमः। श्रीरामदूतां नमो नमः। ॐ मारुतिनन्दन नमो नमः। कष्टभञ्जन नमो नमः। असुरनिकन्दन नमो नमः। श्रीरामदूतां नमो नमः। ॐ मारुतिनन्दन नमो नमः। कष्टभञ्जन नमो नमः। असुरनिकन्दन नमो नमः।
শ্রীরামদূতাম নমো নমঃ। ॐ मारुतिनन्दन नमो नमः। कष्टभञ्जन नमो नमः। असुरनिकन्दन नमो नमः। श्रीरामदूतां नमो नमः। ॐ मारुतिनन्दन नमो नमः। कष्टभञ्जन नमो नमः। असुरनिकन्दन नमो नमः। श्रीरामदूतां नमो नमः। ॐ मारुतिनन्दन नमो नमः। कष्टभञ्जन नमो नमः। असुरनिकन्दन नमो नमः। श्रीरामदूतां नमो नमः। ॐ मारुतिनन्दन नमो नमः। कष्टभञ्जन नमो नमः। असुरनिकन्दन नमो नमः। श्रीरामदूतां नमो नमः। ॐ मारुतिनन्दन नमो नमः। कष्टभञ्जन नमो नमः। असुरनिकन्दन नमो नमः। श्रीरामदूतां नमो नमः। ॐ मारुतिनन्दन नमो नमः। कष्टभञ्जन नमो नमः। असुरनिकन्दन नमो नमः। श्रीरामदूतां नमो नमः। ॐ मारुतिनन्दन नमो नमः। कष्टभञ्जन नमो नमः। असुरनिकन्दन नमो नमः। श्रीरामदूतां नमो नमः। ॐ मारुतिनन्दन नमो नमः। कष्टभञ्जन नमो नमः। असुरनिकन्दन नमो नमः। श्रीरामदूतां नमो नमः। ॐ मारुतिनन्दन नमो नमः। कष्टभञ्जन नमो नमः। असुरनिकन्दन नमो नमः। श्रीरामदूतां नमो नमः।